दिनक दिन मो पेटटा कोन फुली फुली जाउची सते जेमिति मो पेट भीतर गोटे भाकुर माछ पहरुची इला बाउला कामुडी देला ला कोन एपुट हे गुइठा माइलाडी के बाड़ी के एमितिया पेला पेलिला जे मो दांत भी गळै बसैला सळा मु सेया भाबुची आउ नाही नाही मु सेया भाबुची आउ सळा दिनक पाई मो करणी यूज हेनी ये सळा कहा करणी रो कमालो अले एते बड़ हंस कोला किए सळा केते बाली रे केते सिमेंट सळा एते बड़ हंस गोटिए बोली मु षंढ एठी गाई माळ माळ तथापि संभाळी निये मु दोष मोह प्रबल तथापि संभाळी निये मु दोष मोह प्रबल टुंटी टुंटी प्लेयर मु छुई देले छक्का टुंटी टुंटी प्लेयर मु छुई देले छक्का सेथि पाई घरे घरे बुली खोजु थाए मु मौका केते बुढ़ा बुढ़ी को मु देई अछि कीड़ा केते घरे पसी अछि मु करी अछि खेला से अधम दास दास एडी तुम परिश्रम को पूरा कोहल कर दे जमी सीना तुमर सड़ा चसी पूरा मुठी गछ तुमर मु मानिली पूरा फाइनल किंतु फलटा मोर पूरा ग्यारंटी ना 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 सेटा कदापि होबनी सळा गछटा को मु रखी दउची फल को तू नहीं जा रे बेही पुओ फसल पके बुद्धि की रे हरे अबाड़ वयस रे छुआ का खाई उलिले छड़ा मते झियो देबे हैं हइरे चंडाळ तू ए सब केते बेले कलू सळा तू मो घर को बार बार आइचू सळा बार बार मो कड़े रे गांटू डंकी पुरई घांटीचू हेटी मौसा ओटा सम्मान दृष्टि अछि मोर ना ना आउ हे तुम दुख आउ सही पाइले ना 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 भाबिली ए बुढ़ा बयस रे खट्टी पारिबो ना बिहन बुणी पारिबो सेठी पाई परा राति रे पाचिरी चढ़ी आजेस्ट खोली सड़ा बिहन बुणी देइचे आ हेटी सक्सेस सड़ा अमल पूरा फाइनल गछ सहित फल भी तमर नहीं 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 मु गोटाए रे संतुष्ट नु अनैला मोर 11टा पुआ दरकार देही पुआ राति रे सपन देखिछि 20 प्लेयर 11टा कहला ए सळा दिहरे पोळे मांस नहीं सळा फोळेया को भारी इच्छा इलो को दिन फळो फळो पूरा ढो हे जे बोलो क्या तू कोन भाबुछ मते पेली के म दांत भाग देलु मोर बळा नाही अनैलु तोरी बळिया मो पछ डाला रे अनैलु 4-6टा ले जीवी तू कोन भाबुछ मोर बळा नाही मोरा 16 वयसी काकुडी गसी नन्ना मु 11टा पुआर जननी हेबी पूरा क्रिकेट टीम को विश्व रेकॉर्ड कर हेटी नन्ना फुल दम अछि हे बिलोड़ नब इना बाउलो मो पेटा भीतर केउडी ढाळी पकाउची सळा गोटे फळेया को एते कष्ट 10टा फळेबो सळा माइकी रे पिला जहा उद्धत होउची पारियो निश्चय पारियो होय की कष्ट हो आली तो कुनु कुनु आउ हेटी प्रथम थर पाई प्रोडक्शन परा टिके कष्ट हबो ये बारी क्या मो पछ पटु धरे हेटी बारी क्या दो जल्दी
ପିଲା ନାତ ମାରୁଛି ମାଇଲା ଓ କାଠେଇ ଯା ହଇରେ ବେହି ପୁଅ ମାରି ଦଉଛୁ ଶଳା ପିଲା ଗୋଇଠା ମାରୁନି ରେ ଶଳା ଇଏ ଗୋଇଠା ମାରି ଦଉଛି ଗୋପାଲ କଷ୍ଟ ଇଏ ଧର ହେ ତମ ଦି ଜଣ ଭିତରେ କିଏ ହେଲେ ଶଳା ମୋ ଭଲ ଜିନିଷଟାକୁ ତୁ ଖରାପ କରିଦେଲୁ ଶଳା ତୁ ଏଥର ସମ୍ଭାଳିଆକୁ କାଇ ଭିତରେ ଆଗ ପଟୁ କଣ ପଛ ପଟୁ ଧରୁନା ଶଳା ଗାଳିବ ହଉଛି କେତିକଳେ ଯାଇ ମାଇକିନା ପିଲା ଢୋ ହବ ଶଳା 60 ବୟସ ହେଲାଣି କିଛି ପାଣିଲୁନୁ ମତେ ପଚାରୁନୁ ମୁଁ କହିବି ହଂସ ଦେଖି ଜଣା ପଡୁଛି ପୁରା 2-4 ଦିନ ଭିତରେ ପ୍ରଡକ୍ସନ ହେଇଯିବ ଆଗରୁ ତ ପୁରା ସମ୍ଭାଳୁଥିଲୁ ଏଥର ଟିକେ ସମ୍ଭାଳେ ନା ମୁଁ ବୈଦାକର ଶିଷ୍ୟ ଆଉ ଶଳା କୋଦବିଟା ଗାଁରେ ଗୋଟିଏ ବୈଦାକର ଶିଷ୍ୟ ଶଳା ବିନା ମଞ୍ଜି ଲୋଖା ମାଛ ମନ ପସନ୍ଦ ଶଳା ହାଇବ୍ରିଡ ମଞ୍ଜି ଖୁନ୍ତିଛି ଆଉ ନେବି ଟୋଟାଲ ନୁହଁ ନା ନା ହ୍ୟାଲୋ କାଇ ଏମିତି କୁନୁ ହଉଛୁ ବାଡ଼ି କିଆ ତୁ ନବନି କି ସିଏ ନବନି ବଳକୁ ନବ କିଏ ହେଇଟି କିଳା ତୁ ସମ୍ଭାଳେ ରେ ପୁଅ ଆଉ ମତେ ସେ କଥା କହନା ମୋର ବଳ ନାହିଁ ମୁଁ ସମ୍ଭାଳି ପାରିବିନି ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ବାହା ହବୁ ତୁ କିଳା ନେବି ମୁଁ ହେଇଟି ବାପା ତୁ ତାକୁ ଅମଳ ସମୟ ଯାକେ ଟିକେ ରଖେ ଅମଳ ହେଇସାଇଲା ପରେ ମତେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ କି ଦେଇଦବୁ ତୁ ପିଲାଟାକୁ ନେଇକି ଘରକୁ ପଳେଇବୁ ହେଇଟି ବାପା ବୋଉ ସିଆଡେ ପଛରେ ଦେଖୁଛି ଶଳା ତୁ ପାରିବୁନି ପେଇ ପୁଅ ଖଟି ଅମଳ କରି ପୁଣି ପାଳିବି ପୋଷିବି କୁଣ୍ଡା ତୋରାଣି ଦେବି ଘରେ ଶୁଆଇବି ଖଟ ପଲଙ୍ଗିନି ତ ମା ମୋର ଧୋତି ଭିତରେ ଫଟେଇ ମୋ ପୋଖରୀରେ ଜାଆଁଳ ଛାଡ଼ିଲା ହେଟି ମାଛ ବି ଛାଡ଼ିଲା ଜାଆଁଳ ବି ଛାଡ଼ିଲା ମୁଁ ତାକୁ କହୁଛି ନେଇଯା ନବ କହୁଛି ଶଳା ଜମାରୁ ଶୁଣୁନି ଜାଆଁଳ ଏ ତ ପୋଖରୀ ଜାଆଁଳ ଲାଭପ୍ରଦ କଥା ପୁଷ୍ପାଣ୍ଡ ସୁଧୁ ପକାଟା ହଁ ରେ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତୁ ଶୁଆଟି ଜାଣିକି ଗୋଟିଏ ସିଆଣିଆ ଆଉ ଆଚ୍ଛା ତି ଯାଇ ସିଆଣିଆ ନଉନୁ ପୋଖରୀ ସହିତ ଜାଆଁଳ ପାଳିବୁ ନେଇଯା ତାହେଲେ ଆଜିଠୁ ଏ ଗାଈ ନାମ ନେଲା ଆଜିଠୁ ଏ ଗାଈ ମୋର ବାଛୁରୀ ବି ମୋର ଆପତ୍ତି ଅଛି କି କାହାର ଜମାରୁ ନାହିଁ ହେଇଟି ସାରେ ମୋର ବି ବାରଣ ନାହିଁ ଏଇଠି କିଡ଼ା ସାରେ ବାକି ପ୍ରଡକ୍ସନ ଛଇଲେ ଛାଡ଼ିଦେବ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଡକ୍ସନ କରିକି ଦେବି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ତାହେଲେ ଗାଈ ବାଛୁରୀ ମୋର ଯା ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ନେଇକି ଯା କୁନୁ